आकाशवाणी। खबरां राजेश मंसोत्रा कोला। पैह्लें खास-खास खबरां। भारत ते आस्ट्रेलिया बश्कार दौनें देशें दे रक्षा ते विदेश मंत्रियें दी दूई 2+2 वार्ता अज्ज नमीं दिल्ली च शुरू होग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अखिल भारतीय संथाली लेखक संघ दे 36वें सालाना उत्सव च शिरकत करने लेई अज्ज ओडिशा रवाना होङन। 54वां अंतर्राष्ट्रीय भारती फिल्मोत्सव अज्ज गोवा च शुरू होआ'रदा ऐ। आस्ट्रेलिया नै रिकार्ड छेमीं बारी आईसीसी क्रिकेट विश्व कप उप्पर कब्जा कीता ऐ। च'ऊं दिनें दा छठ पूजा पर्व अज्ज बडलै चढ़दे सूरज ते छठ मैया गी अर्घ देने कन्नै संपन्न होई गेआ। खबरां विस्तार कन्नै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अज्ज नमीं दिल्ली च आस्ट्रेलिया दे रक्षा मंत्री रिचर्ड मार्क्स ते विदेश मंत्री पेनी वॉंग हुंदे कन्नै भारत आस्ट्रेलिया 2+2 संवाद च हिस्सा लैङन। गल्लबात च दौनें देशें बश्कार रक्षा, सामरिक सुरक्षा ते दूए पैह्लुएं पर चर्चा होग। एह् गल्लबात केईं दबक्खी, क्षेत्री ते कुल संसारी मुद्दें पर होग, जेह्दे च दौनें देशें दे हित जुड़े दे न। रक्षा मंत्री हुंदा अपने आस्ट्रेलियाई समकक्ष हुंदे कन्नै बक्खरे इक दबक्खी बैठक लाने दा बी कार्यक्रम ऐ, जेह्ड़े पिछले ब'रै जून म्हीनै अपना औह्दा सांभने दे किश हफ्तें बाद गै सब्भनें शा पैह्ले भारत दे दौरे पर आए हे। एह्दे अलावा विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर अपने आस्ट्रेलियाई समकक्ष हुंदे कन्नै 14वें विदेश मंत्री स्तर दी इक बक्खरी बैठक बी करङन। दौनें देशें बश्कार पैह्ली-पैह्ली 2+2 बैठक 11 सितंबर 2021 गी होई ही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ओडिशा दे त्र'ऊं दिनें दे दौरे च मयूरभंज च ते संबलपुर जिलें च बक्ख-बक्ख कार्यक्रमें च हिस्सा लैङन। आधिकारिक सूत्रें मुजब, राष्ट्रपति होर अज्ज बड़ीपादा च अखिल भारती संथाली लेखक संघ दे 36वें सालाना सम्मेलन ते साहित्यिक उत्सव दे उद्घाटन सत्र च शामिल होङन। ओह् मयूरभंज जिले दी कुलियाना थाह्र एकलव्य मॉडल आवासीय स्कूल दा उद्घाटन बी करङन। आकाशवाणी दे संवाददाता मुजब, एह् स्कूल 12 कमां दे रकबे पर फैले दा ऐ। केंद्र नै 2019 च 452 नमें एकलव्य मॉडल आवासीय स्कूल बनाने दी घोशणा कीती ही। राष्ट्रपति होर अपने पैतृक जिले दे दौरे दे दूए दिन पहाड़पुर ग्रां च इक कौशल सिखलाई केंद्र दा उद्घाटन करङन ते मयूरभंज जिले दे बादाम पहाड़ रेलवे स्टेशन उप्पर त्र'ऊं नमीं रेलगड्डियें गी झंडी दस्सियै विदा करङन। संञै लै राष्ट्रपति होर वीर सुरेंद्र साई प्रौद्योगिकी विश्वविद्यालय बुरला संबलपुर दे 15वें सालाना दीक्षांत दी शोभा बधाङन। ओडिशा दे दौरे दे त्रीये ते अखीरले दिन श्रीमति मुर्मू होर संबलपुर च ब्रह्म कुमारियें आसेआ आयोजित राष्ट्रीय शिक्षा अभियान नमें भारत लेई नमीं शिक्षा गी शुरू कराङन। मध्य प्रदेश ते छत्तीसगढ़ च विधानसभा चुनाव मतदान होई जाने मगरा राजनीतिक पार्टियें हून अपना ध्यान राजस्थान ते तेलंगाना च विधानसभा चुनाव पर लाई दित्ता ऐ ते वोटरें गी लुभाने दे जतन तेज करी दित्ते न। राजस्थान च सीनियर बीजेपी नेता ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें चूरू जिले च तारानगर च इक चुनाव रैली गी संबोधित कीता। उनें आखेआ जे देश सब्भनें खेतरें च नमियां उपलब्धियां हासल करा'रदा ऐ। तोआईं बूंदी च कांग्रेस नेता राहुल गांधी होरें प्रदेश सरकार दी स्कीमें दी सराहना कीती। राजस्थान च 25 नवंबर गी 199 विधानसभा सीटें आस्तै वोट पौङन। तेलंगाना च बीजेपी अध्यक्ष जेपी नड्डा होरें नारायणपेट ते चेवेल्ला च चुनाव रैलियें गी संबोधित कीता। कांग्रेस नेता प्रियंका गांधी वाड्रा होरें खानापुर ते आसिफाबाद च जनसभाएं दा आयोजन कीता। बीआरएस प्रधान ते मुक्खमंत्री के चंद्रशेखर राव होरें आलमपुर च चुनाव रैली कीती। 119 सीटें आली तेलंगाना विधानसभा लेई 30 नवंबर गी मतदान होग। पंज राज्यें छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, मिजोरम, राजस्थान ते तेलंगाना आस्तै मतगणना 3 दिसंबर गी होग। एह् आकाशवाणी ऐ। 54मां अंतर्राश्ट्री भारती फिल्मोत्सव, आईएफएफआई, अज्ज गोवा च शुरू होआ'रदा ऐ। उद्घाटन समारोह अज्ज संञा लै श्यामा प्रसाद मुखर्जी इंडोर स्टेडियम च होग। इस फिल्म उत्सव दी शुरुआत ब्रिटेन दी फिल्म कैचिंग डस्ट कन्नै होग, जिसलै के एह्दा समापन अमरीकी फिल्म फैदरवेट कन्नै कीता जाग। 9 दिनें तगर चलने आसे इस समारोह च कुल 270 फिल्में दा प्रदर्शन होग, जिसलै के हालीवुड दे फिल्म निर्माता ते अभिनेता माइकल डगलस होरें गी सत्यजीत रे लाइफ टाइम अचीवमेंट सम्मान प्रदान कीता जाग। नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च चला'रदे 42वें भारती अंतर्राश्ट्री बपार मेले थमां आम लोकें गी खोली दित्ता गेआ ऐ, जेह्ड़ा 27 नवंबर तोड़ी चलग। इस ब'रै इस मेले दा विशे ऐ वसुधैव कुटुंबकम, जेह्दे च बपार कारोबार दे खेतर च आपसी संपर्क सहयोग दे महत्व पर जोर दित्ता जा'रदा ऐ। इस मेले च 13 देशें दे प्रतिनिधि अपने उत्पादनें दा प्रदर्शन करा'रदे न। उत्तराखंड च उत्तरकाशी जिले च बना'रदी सिल्कयारा टनल च फसे दे 41 मजदूरें गी बचाने दा अभियान चला'रदा ऐ। सरकारै इस अभियान लेई पंज विकल्पें आह्ली इक व्यापक बचाओ योजना दी घोशणा कीती ऐ। क्रिकेट। ऑस्ट्रेलिया नै आईसीसी पुरुष क्रिकेट विश्व कप जित्ती लैता ऐ। उन्नै रिकार्ड छेमीं बारी एह् जित्त हासल कीती ऐ। कल अहमदाबाद दे नरेंद्र मोदी स्टेडियम च खेडे गेदे फाइनल च ऑस्ट्रेलिया नै भारत गी 6 विकेटें कन्नै हराया। 241 रन्स दे कमजोर लक्ष्य दा पीछा करदे होई ऑस्ट्रेलिया नै 43वें ओवर च च'ऊं विकेटें दे नुकसान उप्पर जित्त हासल करी लैती। ट्रेविस हेड नै शानदार सैंचरी मारी ते 137 दे रन्स बनाइयै आउट होआ। हेड गी प्लेयर ऑफ the match घोशित कीता गेआ। एह्दे शा पैह्लें ऑस्ट्रेलिया नै टॉस जित्तियै पैह्लें फील्डिंग करने दा फैसला कीता। भारत दी टीम निर्धारित 50 ओवरें च 240 रन्स गै बनाई सकी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें ऑस्ट्रेलिया गी क्रिकेट विश्व कप जित्तने पर बधाई दित्ती ऐ। च'ऊं दिनें दा छठ पूजा उत्सव अज्ज बडलै चढ़दे सूरज ते छठ मैया गी अर्घ देने दे कन्नै गै संपन्न होई गेआ। मुक्ख तौर पर एह् पर्व बिहार च मनाया जंदा ऐ ते मुल्खै दे होरनें हिस्सें च रौह्ने आह्ले बिहारी मूल दे लोक इसी पूरी श्रद्धा ते उत्साह कन्नै मनांदे न। अज्ज बडलै हजारें दी गिनतरी च श्रद्धालु नदियें, तलाएं, नैह्रें ते सरोवरें दे कंढै कट्ठे होए ते लक्कै तगर पानी च खड़ोइयै सूरज देव गी अर्घ दित्ता ते अर्घ च सूरज देव गी पानी ते दुद्ध दे अलावा मौसमी फल, गन्ने, नारियल ते किश मुकामी पकवान जि'यां के ठेकुआ, खजूरिया ते बांस कन्नै तैयार सूप बगैरा अर्पित कीता जंदा ऐ। बिहार च गंगा, गंडक, कोसी, बागमती, महानंदा, सोन ते होरनें प्रमुख नदियें दे कंढै बड़ी मती गिनतरी च श्रद्धालु कट्ठे होए दे न। एह्दे अलावा सब्भनें प्रमुख सूर्य मंदिरें च बी भारी गिनतरी च श्रद्धालु दिक्खे गे न। अखीर च मुक्ख खबरां इक बारी फिर। भारत ते ऑस्ट्रेलिया बश्कार दौनें देशें दे रक्षा ते विदेश मंत्रियें दी दूई 2+2 वार्ता अज्ज नमीं दिल्ली च शुरू होग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अखिल भारती संथाली लेखक संघ दे 36वें सालाना उत्सव च शिरकत करने लेई अज्ज ओडिशा लेई रवाना होङन। 54वां अंतर्राश्ट्री भारती फिल्मोत्सव अज्ज गोवा च शुरू होआ'रदा ऐ। ऑस्ट्रेलिया नै रिकार्ड छेमीं बारी आईसीसी क्रिकेट विश्व कप उप्पर अपना कब्जा कीता ऐ ते च'ऊं दिनें दा छठ पूजा पर्व अज्ज बडलै चढ़दे सूरज ते छठ मैया गी अर्घ देने दे कन्नै गै संपन्न होई गेआ। खबरें दे इस बुलेटिन च अज्ज इन्ना गै।